मीरपुर भठोर जे सीनियर साफ़ी शाह सा मूंखे बिना जवाज़ गिरफ़्तार ऐं शशद करण ख़िलाफ़ु सियासी समाजी तंज़ीम जे अॻुवाननि साफ़ आहिनि बिरादरी ऐं ॿियनि प्रेस क्लब अॻियां एतिजाज धरणो हिन मौक़े ते मुज़ानि सी आई ए पुलिस सजावल जे अमलदारनि ख़िलाफ़ु सख़्तु नारेबाज़ी कंदे चयो तो रात देर सां सी आई पुलिस सजावल जा अमलदार वॾे काफले में सहाफ़ी शाहिमूह खे बिना जवाज़ गिरफ़्तार करण बाद, तशदु जो निशानो बणायो हो जंहिंजी सख़्तु लफ़्ज़नि में मुज़मत कजे थी सदन चवण हो त सहाफ़ी श समूह पारां ज़िले सजावल में पुलिस जी सरपरस्ती हेठि सरेआम हलंदड़ु मंशियात ख़िलाफ़ु सोशल मीडिया ते ख़बरूं वायरल कयूं जंहिं मच्छर जी अहिड़ो अमल कयो वियो आहे एतिजाज कंदड़ हुकूमत सिंध खां घुर कई त वाक़े जो नोटिस वठी सहाफ़ी खे इंसाफ़ु फराम कयो वञे